पुतनी मितान पूछी डाकी आन बुझा हे बहु ए असत ये कलाई कोने का मोटा दासी हेले न का भाईलो हाय मोटा दासी हेले न मागो एती राती भितरे तो मोटा दा कहीं आसबेलो हां ते सते के मोटा दासी हम देखि कि राते तुमको विश्वास नहीं लावार के मोटा तो विश्वास नहीं लागबा केनता बोले होलो से माने तो खाई पी करी से करी रहबार कथा राती रे यहां दे कहीं आसबे की दिन राती रे हेती लागी तो मोटा भी डर लागु छे हां देखिया तो अछन जे अछन हां जो तो पतराबो डाकिया न बजो डाकिया आगो दादा वो तुई जा बोलबो की ए बहु मेछा डाकू छे खुसा के बोलबो जा ए बहु खुसा डाकू छे मेछा के परे का बोले का बोले दादा मेछा डाकू छे खुसा के बोलबो मेछा डाकू छे खुसा के परे मेछा डाकू छे खुसा के बोलो खुसा बोल की तकर मेछा बोल जो पतरा बोलो तो तेना गो दादा ओ ए बाबूला होरे खुसा चड़की बोढ़ले भी गाधले केनता हसी बिदरी जासी जा तो बुढ़े दे दे बुननी हटा हटा ही खिबा के बिदरी जबा आरामोटा जे बुढ़े देमी बोला मुई फिर सिगरी टिंग लपस करवा मोदार में छा पड़ पड़े और हमर खुदा बड़ा धुसकी जासी हंता बोलो तो हंता है रे ननी लो बोले मुड़ाते मार भाई पड़बासी जो मोर आसना न मुड़िया मार बोचो आखो ओए ए गोड़ हाथ धुई करी देखबो तो पानी के पीबो बरा हो जे कोई जो हंताले मोर बहुत तुमको मुड़ाते मार तुमको दादा बोली करी पोछाडू की आगाडू केनाडू मार बोला बाबू थोड़ा केनाडू मुड़िया मार सोजे बहुत ये दिन ने सिख मारता मुई तो नहीं जानिए मत के सिखल जे सिखबी नहीं आगाडू मुड़िया मार के बोली कहि दियो नन्नी तुई मोर बहन नहीं है करी तोर बहुर बहन हबार कथा गा केनता गा मते भेले बोलथि तू ए वो जार माने डाकियान बुझा बोली जे चंदसनार बहन है करी तू मुड़िया ने मारबा ती पर घर के आ केते जंजाल करसी मोर पाखा नहीं रहे बुरे केनाडा मोर हथियार देखि के लंबाटा जे केनाडा भी ठके हे जबा मुड़िया मारी दे तो नहीं हटा मुई भी तुमको मुड़िया के मारू छगो इबा मते मारबे का खाई देलो गो बुआ देखो गो मां माने एटा पर शिक्षा तू मुड़िया मारू सरा का पर मुई रे मुड़िया मारा सामने मारबे का और तोर भाई जो का मुड़िया तू मारबो सरा का एटा के जेरत आगो निनिर दादा ओ मैं तुमको मुड़िया के मारू छगो पहला करी हम मैं भी तुमको मुड़िया के मारू छगो 3 नंबर करी नहीं बात कोई नहीं मार चिंता कर नहीं मार बुरे तू साला बड़ा मार तू नहीं मार से मत मारबा का ए बा उठा ले मारी खाने मुंह काजे की टकी दे ये यार बुआ बाबू क्या का गो मां ई माने हो चल रहा था हां आराध्यते इति राधा सत्य जुगे लक्ष्मी त्रेता जुगे सीता द्वापर जुगे राधा कलि जुगे वृंदावती अजनी संभूता आदि शक्ति महामाया ये हले जगत रमा राधा जी की जगत रमा जदी हेबे मोर का हला जे माने हेबे यार मैं जगत माता के तुई सला ठुरुस बाबूरे आगर कथा के है तू रखी था लबंगलता हलुता झुलुता रे ढोल बेटी जैसी ससुर को आगर कथा के बोला त्रेता जुगर कथा टिके हेतु करो बसी काहे जे दिने बाबू त्रेता जुगर समय सीता हेतिले जेतले रावण चुरे नेला बाबू से सेतुबंध बांधिगिरी श्री रामचंद्र रक्षा कले ताकू उद्धार कले आर पुनी अभिषेक हेले अयोध्या पुरे ननी रे जतले तोर बहु के अभिषेक हेगिरी अभिषेक हेले से टाइम के सब बानर सैन्य माने भाबले जे मां घर तो बहुत दिन ने खाइते अन्न प्रसना आज मां रांधे हम समस्त खाएमा तोर बहु रांधले
আর সবু বানর সৈন্য মানকু বটা কলে ভাগে পড়ে মুই আর হনুমান ডুগ ডুগ মুড মুড দেখুছি আর কাঁ বইলি গেছু কেনা করছা মুই দেখুছি আর এন্তা টুকেলটে হেতা বইলে সবুদিন তার হাতর পরসনা খাতে বুয়া বলে ভাবিଥିଲି সতকে অন্তর্যামী মর্যাদা পুরুষ রামচন্দ্র অন্তর কথা জানি পাইলে বাবু হনুমান যেটা ভাবুছু ই যুগে নেই পারে দ্বাপর যুগে তুই হেবু চন্দ্রসেনা সে হেবে রাধা গোষ্ঠরু ঘরকে তুই খালি তাগর অন্ন পরসনা খাবার লাগি আসবো বইলে তেণু করে গোষ্ঠরু ঘরকে অন্ন পরসনা খাবার লাগি আসি সাতিলাই ঘরে তেতো আজ আমি সীতাকে হনুমান রূপে মা বলি মানতিনি দ্বাপর যুগে চন্দ্রসেনা রূপে রাধাকে মই মা বলি মানুছে মোর স্ত্রী নয় সে সেটা হন্নাগে মোর মা সদৃশ্য কেনতা স্ত্রী তুমি দেখো তো পলালা সুরে পড়ে যাস আর কেভাবে ঘর বলি করে ছোড়ে নিয়ে আসো ঘর মুয়া হেলা কেন ঘর মুয়া করতে বলে কেন ঘর মুয়া ঘর মা কলে भी মনে আছে কাহি লাগি গা দামর ভুখা মরিଯିবে হেতে হেতে গা কে চরাবা গোষ্ঠে পর মোর দিন যাউছে যদি বেলে ইয়াড়া যদি ছ চালি রানি তোর গা দামর ভুখা মরিଯିবে গুরস্তি কে নে পাউ হ্যাঁ দেখো তো না ললনি সব বেলা খালি তোমার কথা আমি ভাবি ভাবি মরু তো জানি তো কি নাই তোমার কথা भी ভাবি ভাবি মোর জীবনটা খোনা ছালনি দিকে যাউছে আর ফের যাউছে ফের খোনা ছালনি দিকে যাউছে আর ফের যাউছে নিনে যাসি যে রত না গো নীল দাদা তুমি যে সব বেলা খালি আমকো যেন একলা করি করি ছাড়ি করি যেন পলাস তুমকো এটা ভালো লাগছি का करबो निनिर बहु हटा तो आगरू हमर लेखा আছে মুই হেলা কা করি মোর কানা আতে হউছে তারে যেতে বেলা তুমি কোলে বে গোষ্ঠকে গায় চরে হে ছেলে মেরি ঢুকে দেব গা দামুর আর কোলে কোলে ফের ফের বুড়াকে পলে আসো জানে আউছে আসবন্তা নাই বাসিব এ মতে একলা করি যাস ছাড়ি দে কারে করি রহেমি না তো গো কারে করি রহেমি ইমর মন ভিতর দুঃখর কথা কাহারাগে যাই কহেমি ইমর মন ভিতর দুঃখর কথা কাহারাগে যাই কহেমি না লবনি সে কথা যেতে লবনি মোর ছাতি ধক ধক করুছে সতে গান মোটা যে তারা ফক ফক করুছে জয় রাখো তোমার দাদাকে বল ভাবে বুঝে করি হয় দেখো তো তুমি পলে যাইছো দিয়ে না গো মামু এ মতে একলা করি যাস ছাড়ি কারে করি রইমি না তো গো কারে করি রইমি এবার মন ভিতর দুঃখর কথা কার আগে যাই কইনি এবার মন ভিতর দুঃখর কথা কার আগে যাই কইনি এ মতে একলা করি যাস ছাড়ি কারে করি রইমি না তো গো কারে করি রইমি এমর মন ভিতর দুঃখর কথা কার আগে যাই কইনি এমর মন ভিতর দুঃখর কথা কার আগে যাই কইনি মতে দেখলা বলে তোমার ছাড় ছাড় বাগুনি লাগবা হন্তা নাই সে নাই গো तुमको देखला बले मुझे नहीं छाड़ छाड़ बागुरा ने लगवा हेले केता हाइते जानी छ आर माजी गुटे के मुनुस गुटे खोज देई के देब ना तो गो खोज देई के देब তুই তো ঢাকি সালা রহমান লোক ঘর ভিতর জায়গা ना गो देखो ताई वाली के ताई मर जाओ जने बता माजी मुनुस को खबर ता हला बलके মুই গলা দেখমি কেনতা হউতা বলি করি
হেলে না গো আর মাঝি গুটকে মনুষ গুটে খোঁজ দেইছে দেব নাথ গো খোঁজ দেইছে দেব ଛାତିରେ ପିଟିନି ହେବ ଛାତି ତଲିଆ ପଡ଼ିଯିବା ନିମିର ମୁହ ମୁଇଁ ଗଲା ତହର ବିନା ରବିନା ପାତି তোরা নংলা হার প্রচার করে দিবি তোরা নংলা হার নুগরা খগলা হার খগলা হার তারে সেরমনি তাই জানিছ আর মাঝি গুটকে মনুষ গুটে খোঁজ দেইছে দেব নাথ গো খোঁজ দেইছে দেব কিছু বাবা সত্যেন ভাই খাই একলা হয়ে রহব যে না মামু হেলে আর গুটে কথা জানিছ তারে জানিছ আর রাতে সারা তোমার কথা হুরগুনি হে মরমি নাথ গো হুরগুনি হে মরমি এমর মন ভিতর দুঃখর কথা কার আগে যাই কইনি এমর মন ভিতর দুঃখর কথা কার আগে যাই কইনি नने चंद्र सेना बोले सुन सुंदरी आगो कटाल न कर विवाह धरी गोष्ठ हमारा करंती गाव खाद्य पाय पानी देवी मु जबरे बहने मेलानी कर सीतांत काले आसीबी हेले राधिके गो राधिके कांधे भुई गुर सभार गो राधिके मते जल्दी विदाय करो मुई जाइसी न साडा मोर गादा मोर भूखे मर जीवन नानी रे देख तोर बहुत संगे रहलो तोर बहुत संगे दुखर सुख हबो इसला के घरे रखबो नहीं ना गो ये ना दिन मने डर लाछि सुन तो तोर बहुत कथा मानि के चलबो रे नानी हे तोर तो बहुत संगे जुबू घर रे सुना बहन गा मोर तोर तो बहुत संगे जुबू घर रे सुना बहन गा मोर मुई तो जाऊ अछे रे मुई तो जाऊ अछे मुई तो जाऊ अछे रे मुई तो जाऊ अछे मुई तो जाऊ अछे कष्टपुर रे सुना बहन गा मोर मुई तो जाऊ अछे कष्टपुर रे सुना बहन गा मोर अरे घर टाटी टिके तुई मेला शुरू बहन नहीं करबू रे कुटिला घर टाटी टिके तुई मेला शुरू बहन नहीं करबू रे कुटिला ए चूरो मेला कले टाटी ढुकी जीवा पर चूरो मेला कले रे टाटी ढुकी जीवा चूरो मेला करे टाटी ढुकी जा केना बस चूरो मेला कले टाटी ने ढुकी जा टाटी मेला करे चोर ढुकवा हाथ खड़ी
যদি অর্গলি দিয়া হইছে কবাট দিয়া হইছে হয় হয় বাটমুকে আসবা চোর গুটে লাত মারবা কবাট কে বেলা কবাট নে ঢুকি যায় হয় ননিরে টাটি মেলা হেলে রে চুরা ঢুকি ଯିବା করি দেবা না রখার রে সোনা বহেন গামর করি দেবা না রখার রে সোনা বহেন গামর যে রত জাগনি রে দাদা ও জালানো হিলানো হিলা তুমি তো ঘরকে যাব হ্যাঁ হেলে মতে আর গুটে কথা বেশি সুর পড়ছি গো তোকে দিবে এইখান কা ঘর কে বলে হইলা কাকর ঘর সেটা তামনে আর নিনিকে টিকে বুঝাইবি রাখবা দেখো বুঝে কোন রকমাটা রকম এইখানে বিয়া বিয়া হলো সে কথা মতে তোর বহুকে কহবি তোর বহু মতে কবা দেবি যে রত মতে আর গুটে কথা বেশি সুর পড়ছি গো কাঁ কাবনি কাটা যে नहीं जानबा ये ना कोई दियालो सब काजन घिन देइथिले जन माटी चिनी হয় দেন ও তোর দেন ভিলে দিলাম তু লাগি দুর্গন্ধ গন্ধুছে মাখি ছজরি এ বা ওই দুর্গন্ধ বংশী গানটা মানে কা লাগে দীপ ঢুঁড়া কুদি আইছিলে বো মাখি ছঞ্জি হ্যাঁ দীপ ঢুঁড়া কুদি আইছিলে আমার ঘর নাকি আজি হ্যাঁ মাখি ছঞ্জি মাখি तारे से होएगो से घिनी नहीं देथिलो को से बासना तेलो जे सियोतर जे জাপান দেশু দেন আন দেই দিলো ओए जापान दे सुन दे सुन জাপান না সে হটা বেশি সেন্ড হেসি तारे से ए मुई माखी चे तोर खुद जामली ए मुई माखी चे तोर खुद जामली खुद जामली নিনির দাদা আইবে বলি গো সোনা মোর আইবে বলি নিনির দাদা আইবে বলি গো প্রাণনাথ আইবে বলি দেখো তো তুমি পলালা সুরে পলে একটু আজি আইলো যে মোর মনটা কেতে সুখ লাগুছে নালে সবু বলে দুঃখ লাগছে জলদি যাতা বলে মই সেটিংটা করতি বইলা না না মুজি মি জিমি রহবা তো না রহবা হাতি লাগি একদম কোকো হচ্ছে হে মুই মাখি চাও তোরা কুটি চামরি আমি মাখি চাও তোরা কুটি চামরি কুটি চামরি নিনি দাদা রে বলি গো সোনা মোর আইবে বলি নিনি দাদা আইবে বলি গো প্রাণনাথ আইবে বলি নিনি দাদা আইবে বলি গো সোনা মোর আইবে বলি দেখো তো এ ননি দেখো তো গলা সুরে যা সংসার ঘরের কথাবার্তা বি কিছু নেই সুর পাশন মোহা খালি খাই গে শুনতি শুনা কাম হেতিলাই মে কহছে গগস্তর তুমি রাখুছ ঘরের কথা নাই জানুছ নাই
কাটুয়া ছগদিন কেনতা লাগবার কথা কହୁଛ গাগো মামু সে কথা বলে তেই দারে মরতে পুড় থর হর হই যাଉଛି সুজি হুগলা তা লাগুছে না গনির দাদা গগস্তরে তুমি রখুছ ঘরের কথা নাই জানো তো গো নাই জানো তো সুখে কাটুয়া ছগদিন জিবা যৌবন গো জিবা যৌবন ইমর কথা দরপন পরিচয় খালি ইমর কথা দরপন পরিচয় খালি আগো নিনের দাদা আইবে বলি গো সোনা মর আইবে বলি নিনের দাদা আইবে বলি গো সোনা মর हेले आर गुटे कथा गो मने मने हेले में तुमको केते भाबुतिनी आटी भाबला बेले पले आसो गो तमर लमा आसो गो জানছো তো আমি भी তোমার কথা ভাবছি हां मैं तमर कथा केते भाबुतिनी नाल निर दादा আমি বাটে ঘাটে হিটি পড়ছি ভাবি सते फेती लागे गो मने मने तुमको भाबुते कहां के ने कथि पालू छे गो कथि पालू छे हमर बिन फूल राजते ताकि ताकि दिन जाऊते गो दिन जाऊते मने मने तुमको भाबुते कहां के ने कथि पालू छे गो कथि पालू छे हमर बिन फूल राजते ताकि ताकि दिन जाऊते गो दिन जाऊते इमर जुबा যৌবন বাইতে চলি इमर जुबा যৌবন যাউতে চলি देखो नहीं पास रिबो ने पासा बड़ी बड़ी आसनिया तमे दिने ने आसले मते केते केनता लागसी जानी ए मते गला केना केना लागे मन बिहान करबा जे तारे से इमर जुबा যৌবন যাউছে चली इमर जुबा যৌবন যাউতে চলি दंगरा गुटे ब्याह में बोली दंगरा गुटे ब्याह में बोली
ননি নো और জালা হলানো হেলে তোমার দাদাকে তাকর শিকা ভাঙ্গা দিয়ে দઉં যে গলতি গলে ফের তাকর গাদা মোর ফচরি না বাকি পড়বা না হলে ভুকে সুসা মরি যাবে ইতর पर छुआ मन देइছো हो केड़े केड़े न छुआ में রখা রখাইলে না ये दे धरो अरे ভাল ভাবে घर के जीव घर के पहुंची कोल्टे करबो ने पासबो निस्कल दाओ মিস কল না और गोला गोला बेला तुम मुड़ी आटे मारो आगो दादा অহি শ্রীলক্ষণী হ পুত্রবতী হ উঠ উঠ ও तुमको मुई गला मुड़िया से मारू छागो মরি যা রে ননি পটনু জাগা নে পালা পছড়ি আমার যে কা করবা হলা বিজরি তোতে নে कहबा তোর মুড়িয়া মরি যাও পটনু বলছে जस पहुंची कॉल करबो ओ थारू मार हेला नानी लो और हेला में घर के जमानो सते का घर के गोले पेड़ गांधी बाड़ी कर खा ले जे करी तुम्हार दादा तो घर के गोले ओए गोगटे गोले ना मोर दादा और जाओ जी मानो घर के जमानो और चाचा जी मानो ननी और चाचा जी मानो ननी ये गोले जमुना के दिमा पानी लो चाचा जी मानो ननी ये गोले जमुना के दिमा पानी लो चाचा जी मानो ननी